बोलियो हो बंबोर जो हो त पुठियां न हलियो, पलो जाम पुनल जो जंहिं डोड़ी की न झलियो, सिकाल जे साजन सी सारे सूर न सलियो, रंद वठी न रलियो मथे वाट विंदर जे। मथे वाट विंदर जे जन कायो कमायो तन, बिरत में पुनल जे सभु कुझु सरियो सचन, हिक लड़ियूं हबीब ॾे जे रखी हुब हलन, सिकाल चे संदन सभई कदम साब पिया। सभई कदम साब पिया जे पहाड़नि मंझि पेयूं, कुर्ब में कोयारल जे वठी वाट वेयूं, पोतियूं जाम पुनल के से पुरी पर ॾेयूं, से सरतियूं सिकाल चे कबूल कोयारे पेयूं, जेयूं जे तेयूं परतियूं जाम पुनल। बुरो हो बंभोर जो आर्य कयो इनाम, पुनल पाण पसंद क्या गोला है लख गुलाम, के चधणीअ कुर्ब सी लाथी मयार ऐं मलाम, सिकाल चे सरहा थिया सुणी कोयारल जो कलाम, पिरनि जा पैगाम जॾहिं आया तॾहिं ईद थी। जॾहिं आया तॾहिं ईद थी, सरहा थिया सभई शेर, बैनर हिन बंबोर में ही असल खां ई अंधेर, बाबण सी बरोच कयो वड़ वॾीअ वेर, सिकाल चे साणी थिए केच धणीअ रे ॿियो केर, अवेर ई सवेर सार रहंदो साथ गॾु। परतियूं जाम पुनल खे जे नींहं कयूं निरास, रुली से रोहन में रची थियूं रास, हुई अंदर में जन जे आर्य संदी उदास, सिकाल चे सीने में संदी जन संदी पिरिय प्यास सही खासिल ख़ास बानियूं थियूं बरोच जूं।